बेह्ड़ा ते रक्कड़ मदान, कु'न घोड़ा बीजेआ वे मेरी जान। दोस्तो, जेह्ड़ा गीत सुना करदे हे भाख रूपा, इस गीता दे बिच कुछ बोल आवा करदे हे, "आपूं ते चलेआ तूं नौकरी, सिक्ख मत देई जाएओ मेरी जान।" सिक्ख मत, अज्जकल जे कोई नौकरी जा दा होऐ जागत, ते नारां देआ करदियां न, बंदे कोला सिक्ख मत लैंदियां निं ऐ। बाह्र जंदा जिसलै बंदा नौकरी करन, ते सिक्ख मत जनानी पैह्लें देइयै भेजदी, आखदी, "भले लोके, बाह्र जाना ते जो किश लेइयै औगा, तली मेरी पर टकायां, माऊ आह्ली भेक्खी निं जायां।" इक बजुर्ग माता बैठी दियां न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। इं'दा बेल्ला हा जिसलै ओह् सिक्ख मत मंगदियां हां, अज्जकल देने आह्ले आए दियां न। मां, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? पुष्पा। मां, बजुर्ग घरा च पुष्प गै होंदे न ते नांऽ बी पुष्पा रक्खे दा। पर अज्जकल पुष्प चुक्कियै लोक मंदर चाढ़ियै औंदे, आखदे घर निं रक्खने। चंगे निं होंदे अज्जकल रक्खना, ठीक ऐ। चंगे निं होंदे। ठीक ऐ, हां, चंगे निं होंदे अज्जकल रक्खना, मरचोई जंदे नी। मरचोई जंदे, केह् आखदे करने न ओह् रक्खियै? जि'यां गीता दे बोल ही मां, "भई सिक्ख मत देई जाएओ।" हून पैह्ले ते लोक मंगदे हे बड्डे कोला सिक्ख मत। अज्ज क्या मती गुणियां आई दियां जेह्ड़ियां उल्टियां सिक्ख मत देआ करदियां? अज्जकल पता केह् गल्ल, पढ़े लिखे दे बच्चे न, इ'नें अपने कताबें दे स्हाबै पर चलना। अस अनपढ़ियां डोगरियें दियां बचैरियां, असें एह् ऐ भई खबरै असेंगी गलत गल्ल खोई जंदी ऐ जां खबरै अस घरै बिच नेईं ठीक होई सकदियां। ते जिस बेल्लै साढ़े बारस अग्गें पिच्छें जंदे हे ते अस उ'नेंगी आखदियां हियां, "भई असेंगी कोई सिक्ख मत देई जाएओ, भई पिच्छुआं साढ़ी बेइज्जती निं होऐ, कुतै गलत निं चली पौचै, अस बी आनियै ते सस्स सौह्रा असेंगी कुट्टना शुरू होई जान।" अग्गें ऐसे हे रवाज, मतलब सस्स नूंहें गी दबाइयै रखदी ही। दबाइयै। अज्जकल सस्सरियें दे हां, नूंह् सस्सू गी दबाइयै रखदी। दबाइयै रखदे आ। अज्जकल रवाज गै ऐसा बनी दा कि पढ़े लिखे दे बच्चे। इक गल्ल मां होर पुच्छने आं, पैह्लियां बड़ियां जरंत जनानियां होंदियां हियां, बड़ा दुख दर्द झल्ली लैंदियां हियां, पर बाह्र नेईं ही कुसै गी लभदा कि इ'नें दुख झल्लेआ कोई। खास करियै कोई बच्चा गै होना कुसै औरत ने, ते बाह्र हस्पतालें दा मूंह् नेईं दिखदे हैन। कम्म करदे रौह्ना ते घरा दा कोई बजुर्ग ने जच्चा बच्चा दोऐ स्हेई डिलीवरी कराई ओड़नी। अज्ज बिंद कुसै औरत गी पता लगदा भई अच्छे दिन च आई दी ऐ ते ओह् डाक्टरें कोला दौड़ां लगदियां। ओह्दे बारे च केह् आखना चांह्दे तुस? पता केह्, की जंदियां न ओह् डाक्टरें? मतलब इक ते होंदियां मां प्यो बी सुखी लग्गी दियां, अग्गें सस्स बी बचैरी डरदी, आखदी भाई में किश आखोंग ते कुसै आखना भाई एह् नूंह् दुखी रक्खी दी ऐ, एह् ऐ बो ऐ। ओह् होई जंदियां सुखी बच्चियां, मतलब दुख नेईं बर्दाश्त करी सकदियां। अस दियां, साढ़ियां मावां बी उ'ऐ नेहियां हियां, अस बी उ'ऐ नेहियां हियां बचैरियां। कोई टैम निं लग्गना, सवेरै लग्गना असें मित्ती फरोलना, कुक्कड़े मांगर ते शामीं तगर खलासी निं होनी साढ़ी। कुतै बचैरे हुट्टे त्रुट्टे दे औना जेल्लै ते कदें चु'ल्ली सिर ते कदें मिट्टियै सिर। मरी जाना फूकां देई देइयै, बरसांती दा मौसम होऐ तां अग्ग गै नेईं बलदी। ते अज्जकल गैसां, उ'ऐ गैस औंदी, बाह्र कड्ढी ओड़दियां कुड़ियां, उ'ऐ गैस गैस चला दी। बजुर्गें पर कड्ढदियां। ओह् हून असें बर्दाश्त करनी ऐ, कोई कक्ख निं होंदा, हून करनी ते ऐ। इक पता लग्गेआ भई तुस बी बड़े बच्चे अपने हत्थें जमाए दे न, दाइयें दा कम्म बी करदियां रेहियां। एह् पता लग्गेआ, ओह् पराना बेल्ला हा, जि'यां तुस आखा दे दर्द झलदियां। हां। अज्ज जेह्ड़ियां डाक्टरें कोल जाना, डाक्टर फटाफट अपने रपेऽ दिखदे ते ढिड्ड फाड़ियै चीरियै बच्चा पैदा करा दा। ठीक ऐ। ओह् चंगा हा बेल्ला जेह्ड़ा थुआढ़ा हा जां अज्ज आह्ला चंगा? एह् साढ़े आह्ला बेल्ला बड़ा अच्छा हा। होर की था? इक ते साढ़ी इज्जत, दूआ एह् जेह्का अज्ज दा दुख प्राप्ति होआ दा ना, भगवान गै जानै जां एह् बच्चियां जानन, एह् बर्दाश्त करी सकदियां। साढ़े बेल्लै नेईं था कोई बर्दाश्त करी सकदा, नेईं थी अस ऐसी करी सकदियां। असें जिस बेल्लै दुख दर्द लगदी बेटा, अस चुप्प करी जंदियां हियां, अपने घरै आह्ले गी बी नेईं थियां सनांदियां कि भई इ'न्नै रौला पाई ओड़ना, सस्सू सौह्रे गी सनाई ओड़ना, साढ़ी बेइज्जती होनी। ते असें बचैरियें चुप्प रौह्ना, इ'यां चुप्प रौह्ना। जेल्लै बड़े मजबूर होना कि सस्सू कन्नै गल्ल करनी, जां अपनी भैन होऐ, कोई ननान शनान होऐ, जां अंदर दरानी शरानी होई, ओह्दे कन्नै गल्ल करनी, भई मिगी दुख ऐ लग्गे दा फलाना, एह् गल्ल। ओह् दुख करदे तक्कर भगवान जन्म देई ओड़दा हा बच्चे दा। इक चीज होर आखदे भई जेह्ड़ी भगवान दी मर्जी कन्नै बच्चा जन्म लैंदा हा, जिस समें पर बच्चे दा समें लिखे दा होंदा हा, उस समें पर जेल्लै बच्चा जन्म लैंदा हा, ओह्दा टिबड़ा बनदा हा, ओह् कुदरती जेह्ड़ा जन्म होंदा, ओह्दा टिबड़ा सच्चा बनदा हा। अज्ज अपनी मर्जी कन्नै पैह्लें पंतै गी टिबड़े दसदे न ते फिर ऑपरेशन करवांदे न टैमा सिर। हां, करा दे न। पर क्या ओह् जेह्ड़ा एह् बी पुच्छा दे भाई, अग्गें जेह्का एह् गंढ मूल आवा दे न, एह् किन्ने बजे आवा दे न, एह् कोह्के दिन आवा दे, किन्नी तरीक आवा दे, ते भगवान ने उस्सै दिन पैदा करना बच्चा।